जय जोहार संगवारी हो, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। तो आज रहिस मोर सीजीपीएससी पियून के एग्जाम। तो सबसे पहले मैं उठेन, उठे के बाद मैं तैयार होएन। तैयार होए के बाद देखेन कि घर में कोई ढंग का सब्जी नहीं बनिस हे, तो मैं चाय गरम करेन। चाय गरम करे के बाद चाय और बिस्किट खाएन। ओकर बाद मैं अपन एडमिट कार्ड धरेन, धरे के बाद हेलमेट खापेन, फिर निकल गेन मैं एग्जाम देहे के लिए। तो संगवारी हो, एग्जाम दे के मैं बाहर निकलेन, बाहर निकलेन तो देखेन कि मोला रिसीव करे के लिए आइस हे विक्रम। फिर ओकर बाद वहाँ से हमन निकल गेन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत ह, काफ़ी ज़्यादा भीड़ और बहुत ही अच्छा घर का मन आए रहिन एक पियून के एग्जाम देहे के लिए। संगवारी हो, एक बात तो पक्का है, अगर लड़की चाहिए अच्छा घर घराने से शादी के लिए तो गवर्नमेंट जॉब ही चाहिए, चाहे वो पियून का ही क्यों ना हो। तो संगवारी हो, हमन आए गेन सीधा बनारस रोड, जहाँ मूर्ति बनाथे वहाँ, काहे कि कल से नवरात्रि स्टार्ट है। तो देखेन कि हमर गांव का मन मूर्ति ले आइन हे, लेकिन हमन खोज देखेन, कॉल लगाए देखेन, तो मन बोले यहाँ वहाँ, यहाँ वहाँ, खूब घूमेन घामेन इते ताते। और ऊपर से एकदम गर्मी काफ़ी ज़्यादा, खोजत भी नहीं मिलत रहिन। ओमन यहाँ है, वहाँ है, ये दुकान के पास है, वो दुकान के पास है, तो फिर कॉल किया गइस। कॉल करे के बाद फिर से इधर उधर खोजे लगेन और काफ़ी भारी मात्रा में ही बहुत दूर दूर से आदमी मन आए रहिन मूर्ति लेहे। संगवारी हो, काफ़ी ज़्यादा खोजे के बाद पता चल गइस कि हमर गांव के मन मूर्ति लेहे यहाँ ला आइन हे। तो ये देखा, एमन भेंटाए गिन। फिर वहाँ से हमन घर जाए बर निकले बर करतेच रहेन कि देखत ही तो चारों तरफ गाड़ी घोड़ा एकदम जाम लेके। अब बाइक निकाली तो निकाली कैसे? तो ठउका जहाँ पार्क करे रहेन वहाँ चुपचाप बैठे रहेन। अब बकर बकर करत रहेन तो कुछ साउंड तो सुनाई देहिस नहीं, वैसे वॉइस ओवर कर देहेन मैं। जय माता दी। यहाँ दुगो पंचर, 100 रुपया का फटका। तो संगवारी हो, काफ़ी इधर उधर घूमे के बाद शाम हो गइस, तो हमन सीधे निकलेन घर के लिए। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो प्लीज वीडियो ला लाइक करिए, शेयर करिए, चैनल ला सब्सक्राइब करिए। बाय बाय।